मैं हमर घर के मौसी ला तीजा लेवा के लानत हंव। अच्छा। माँ कसम, हमर घर के मौसी तीजा लेवा के लाने रहेंव। अच्छा। ब्लाउज पहन के आ रहय। अइसे। ओकर ब्लाउज में बाहा नइ रहय। वाह रे। भौजी के ब्लाउज पहन। अरे भौजी के ब्लाउज वाले। मेरे काम को बिगाड़ दे यार। अरे मैं ह तोर अइसे का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? कहाँ गे रहे? ये दुनिया के मन जागे जागे जाथे भैया। ये पूरा दुनिया के मनखे जागे जागे जाथे। लेकिन मेघनाथ ह सुते सुते सुते। अरे बेईमान, सुते सुते कहाँ चल दे रे? लंका। अरे बाबा रे। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया। अच्छा। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। अरे बाबा रे। रावण हमर जात सगा। मतलब तुंहर जात, तुंहर बिरादरी के? अरे हमरे बिरादरी के। कइसे? रावण के टूरा के नाम मेघनाथ। अइसे? आइए मेघनाथ। अरे। रावण कथे बने करे आए ते मेघनाथ। अच्छा। हमन हनुमान के पुसी मांगे ले गे हन। अइसे? लेकिन लॉकडाउन के चक्कर में हमर गांव माचिस नइ मिलत हे। त तेहा का उपाय करे रे? रावण को बोलेंव माचिस के टेंशन मत ले। अच्छा। मैं ह मासुल कसल धर के आहूं। अइसे? रावण कथे तोरो नाम मेघनाथ हे रे। हाँ, हाँ। मोरो बेटा के नाम मेघनाथ हे। अच्छा। लेकिन मोर बेटा मेघनाथ नहीं हे। अइसे? मैं हमर घर के मौसी ला तीजा लेवा के लानत हंव। अच्छा।